मैं बच्ची को जन्म देने वाले हो चुकी हूँ और मैं सबसे पहले अपने मंत्री जी को बुलाती हूँ। मंत्री जी, मंत्री जी आप आइए ना। मंत्री जी। हेलो महारानी जी, प्रणाम। खुश रहिए। क्या हुआ? आवाज बढ़ाइए माइक का। मंत्री जी। हुआ क्या? इस समय देखिए ना पहले मुझे। तो आज पहले ग्रास लगे छो मोटो रंग के। मैं इस समय बहुत संकट में हूँ। क्या हुआ? मैं बच्ची को माँ बनने वाली हूँ। ओ हो तो बच्चे की माँ बनने वाली है। इस समय हम क्या करें? आप ऐसा कीजिए, यहाँ से डगरेन के घर जाइए। डगरेन के घर? हाँ। क्या होना है? डगरेन के जल्दी से ले जाइए। अभी हम यहाँ से जा रहे हैं। ठीक है, जाइए। आप जाइए, यहाँ से माल जाइए। अखनिए यहाँ आप डोले लगले, बताओ ये चरचरी नहीं बात हम की हो हाल छे, आवाज अलग वाला की करो गे डगरेन गे गे डगरेन बोले छे सॉन्ग। ये बोलो हीरो। दादी का। हाँ रे बेटा, बोल। सुतले संग जाग लाएगा। अरे के छे हो बेटा? आग में बेटा कैसे गे बेटा लगबो गे? अब नाम बोले ने के छियो? अरे हम नाम डारी लागे। के छियो घर मुतना रे? तारा में घर मुतना से किए गे? के गरचुन मां? नहीं गा। तब के छियो? नहीं देखला गे। के छियो रूपेशवा रे? तारा में आवड़े चल नहीं नहीं गे। की बात ये हो बेटा? आगे प्रसव का काम से आयल छियो। परसौती काम से? हाँ। केकरा परसौती छिए रे? रानी माँ का। तोहर नानी के? बताओ कुछ तोरा नानी के। हमार नानी बाबा गेल गेल 4 साल भए गेलै आवे ओकरा आवे ओकरा कोशिश करना होते गे। हाँ बोल रे। अगर रानी माँ का गे। केकर? रानी माँ का। ओ रानी के। तब तोरा नानी का। भग। अच्छा गे दादी। हाँ बोल। जल्दी जाओ। हम तो नहीं जा सकबो बेटा। अरे महारानी जी वहाँ बोले छे गे। हमरा तबियत खराब छो। जाओ तोरा सुझा दिला देबो। सुइयो नहीं लेबो बेटा। हाँ। हम पुतोह के भेजै छियै, पुतोह के। क्या के पुतोह छो रे? 4 गो छन बेटा। चारों के बियाह कर लेंगे? आ चारों के बियाह कर दिलियै हम। कहाँ कहाँ का? कहाँ कहाँ में? हाँ कहाँ कहाँ गे? अलारी। आलारे। मलारी। मलारे। झलारी वाली। तीने को पूरे हो गए। 3 गो पुरलो ना? हाँ। फिर से गिन, अलारी मलारी झलारी वाली। अलारी मलारी झलारी वाली। सबसे दुलारी श्याम टोल वाली। ए माई खूब सेवा करे छो नहीं? ओ 4 लाख सांझ 4 लाख बियाह हम दै छो बेटा। तोरा मारता मारता झड़ा फेरा तो। बड सेवा करे छो। अच्छा छोटकी पुतोह भेजिए। छोटकी पुतोह भेजे छी। जल्दी भेज, जल्दी भेज। जा हे कन्या जा। गे डगरे यान गे। हे रे की बात छियै? आवे साथ तो हमरा छुबी ले केना का? ए छियै। तो छुबा छै हम छुबा जाइ छियै बतावे। की बात छै बोल? तो प्रसव करते ना आवे ना आवे सुनबै छै की? की? ना आवे छै? नहीं ना आवे छै। तोरा में अच्छा गे डगरे। हाँ, बोल। सब बात के छोड़िए तन को यहाँ चल महारानी जी का प्रसव क्या दिया है? हाँ। जे रुपया पैसा धान मकई आलू प्याज जे हम मंगबे से आ देबो या। ठीक है। तो भैया चलिए। ठीक है, अच्छा, अच्छा। एना जो पचमढ़िया गुहाल चले दिया। हाँ पचमढ़िया गुहाल जाहिन गा तोरा हम पहुंच लाएंगे। हाँ पहुंच गेलियो। तो महारानी जी बताए। महारानी जी। हाँ मंत्री जी। ये समाचार यो? पहुंच गए डगड़ी। दारा चार है संगे पर है छा। अगे माई के। घर के घर के रहते की हाँ। अगे माई के। ये डगड़ी के। रे छौड़ा। तनको शंकर के समय छौ, हम देवी देवता के सुमरै छियौ। हाथ सुमरी ने। अरे हे बाबा बजरंग बले अगल फुल्ला देवता, गलफुल्ला कहै छै तऽ मर्दबा हँसै छै, गलफुल्ले नहि कहबा। अरे हे बाबा बजरंग बले, आ जाओ महारानी जी का गोपाल गोपाल भए गेलौ या कैसे सब पछबारी बांस छाटिक धजा चढ़ा देबो। जो नहीं चढ़बा पारबो तब या हमें चढ़ी जेबो। अगे माय के। कियो लोगे? आ कतनी इनकम करन रहिए गे। बड़का बड़का भुट्टा होल गे। अगे माँ। गे गे डगरे, कोनो कोनो कमियो छौ गे? रे छौड़ा। आ। अरे 2 टीना तेल भेज दई। की कर दलपुरी सकमा गे? बक, रानी में बहुत तेल सोखै छौ। तेल सोखै छौ? चुरुक चुरु ढेरी तेल सोखै छौ। तो तोहरा में अच्छा रोग दूसरा देवता सुमरा दे। हे माँ भगवती, जब महारानी जी के बिना तेल करो बाल बच्चा भए गेलै या कैसे ये गाँव पहुंच गए पतवा छोड़वा हुआ तो। आगे माय गे। हुआ था ये पठिया बोले। आगे मैयो गे। हुआ तो हुआ तो। आ। नहीं छोड़बे पतवा दवा ना। आ, आगे माय गे। ओ ले ले ले। रे छोड़ा रे हगना। ओ ले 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 ले, आ बेटा। ओ तोरा हमें। रे हगना। हेलो बा। रे चित फटरा। तोरा हमें चित फटरा करेंगे। रे घर मुतना। अगे होले गे। अरे भेलो। किच कबा। अरे लड़का पैदा भेलो थरिया बजा। रोज बजबै छी, बजबै छी, बजाबो मास्टर साहब। ओ ले ले ले, आ बेटा। चुप चुप ना। बुमुआ बुमुआ करै छौ, कमजोर भेलै की गे? रे। अच्छा ने सुन ना। बोली ने। अच्छा राम नहा धो महारानी जी का गोद में नहीं है। ठीक है जी। आ तनको खुशखबरी हम महाराज से बतैयो। अच्छा। बजावला रामा साई दो। अने तब आवड़ी तोड़े साई दो। आलू चेयर आलू चेयर आलू चेयर उठा दो। तोड़े उठा दिया। हाय हाय हाय। अहो चल दिशा हो। आया बाहु माल। खुश रहो। डबल प्रणाम। भंगबो कपार के हो। बताओ आज बहुत खुश नजर आ रहा है तुम। हाँ जे न कहिया हो रहा हूँ या भाग लो। क्या हो गया? जिलेबी गाछ में अनार फड़ गया। जिलेबी गाछ में अनार फड़ता है। तोरा बेटा होला हो। बताइए आराम ज्यादा कहीं का मुझे हुआ है। महारानी जी का गले तेरा नहीं बना। हमको इसे क्यों बताता है? भाव बता रहे हैं। किसको है घाव? भाव ना। भाव। अच्छा भाव। भाव। महारानी अरे अरे हाँ कौन तुम यहूदा कहीं का तुम पकड़ने के लिए काहे दौड़ता है? कौन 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 हो? चुप हो बेटा, मैं कौन? बिजली। ए महाराज। क्या है? ए, तोरे रंग के। क्या हुआ? आप इस राज का शेर, अरे आपका बेटा पसेरी। हाँ? हौसला यूं करता हो। हंसता है क्यों? फिर हंसता क्यों? बिजली। चलो। और तोरा मायक my कहो। तोरा मायक my नहीं कहे। लेकिन बिजली इस बच्चे का नाम कौन रखेगा? इस बच्चे का नाम हम रखेंगे। तू? हाँ। तुम नहीं रख पाओगे। हे महाराज, आज देखे बाबू दुनिया वालों को बताएंगे। हाँ। आप पंजवा राजा नहीं रहे, तो? आप बन गए पप्पा जी। थे। हमारा ने जीवन गला मम्मी जी। हाँ। हमें बोले के दादाजी। हराम ज्यादा कहीं का। दादा ने लगबे हो। वो तुम्हारा छोटे सरकार। ओ वो छोटे सरकार। और मैं तुम्हारा बड़े सरकार। जब मारता हूं तब वो हंसता है, देखो। चुप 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 चुप। बाबू के अम्मा। क्या हुआ रे? छोड़बो छोड़बो, हमरा अम्मा बेल लेकर आवे छो। क्या? हमरा अम्मा बेल लेकर जाय छो। तो बिजली उसका नाम रखो तू। महाराज, इस बच्चे का नाम सबसे बेजोर। क्या? उतना सुंदर रख देंगे। अच्छा। क्योंकि हर एक चौक चौराहे पे किलो 2 किलो बिकेंगे। बिकेगा? हाँ। बिकेगा। पहले तुम उधर जाओ, वहां देखो तो जाओ। स्वामी जी। महारानी। मैं तो सोचती हूँ कि आप ही उस बच्चे का नाम रख दीजिए। और आइए, आप पुरस्कार देने वाले भाई सिंटू कुमार, जिन्होंने सहकार से इस बच्चे को तेल लगाने के लिए झोड़ी में तेल। Shut up. और श्रीमान भाई सिंटू हमारे कंपनी में है। ये किस रुपए का नौर नवाज है और कंपनी सुपर डिलक्स हार्दिक हार्दिक अभिनंदन करते हैं। चल रख, इस बच्चे का नाम क्या रखना चाहता है? इस बच्चे का नाम सबसे सुंदर। सुंदर। रख दीजिए भट्टा बेगम। हराम ज्यादा, मैं भट्टा बैगन नाम रखूंगा उसका? तब करेला वो। Shut up. इससे बढ़िया नाम रखेंगे। सुंदर नाम बोलो। हाँ, सबसे सुंदर महाराज। क्या? सबसे सुंदर। हाँ। रख दीजिए कैसा मछली। गैचा? इतना मारूंगा कि गैचा छोड़ा दूंगा। Shut up. हमरा बात को हंसै छौ।